दे, का खाथे चिंटू? नाना खवात हे टोस्ट। ओदे, ओदे, ओती भाग, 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 भाग। ले, अप्पा दे दे। ले, संगवारी मन ला अप्पा दे दे। अप्पा दे दे बेटा। अप्पा दे दे ना। बिजरावत हे। टाटा कर दे। ना करे। बिजरावत हे अभी। देखावत तो हाँ, भाजी निमेरत हे नानू हो तेला। का भाजी नानू? सुनसुनिया। चरपनिया भाजी। चरपनिया, तिनपनिया, सुनसुनिया, अउ का का कहे? अब नहीं पता। ले, ये ले, ये ले। एकर चार पत्ता रहिथे ना, भले तीन पनिया कथे। चार पनिया। कच्चा वाले खाए ना, सूखा वाले खाए। आ ते का खाथे चिंटू? टोस्ट। त अभी मैं अंधना चढ़ाए के तैयारी करत हव। त बड़े डेचकी म अंधना चढ़ाहूँ, त मैं ह ओमा के आधा पानी ला छोटे डेचकी म रिता के रख दूहूँ। आधा ला चढ़ाना हे त, अउ ये गंजी म चावल धोना हे, एखर लिए ओमा के पानी ला मैं ह रितावत हव। त आधा ला ओ डेचकी म भरे हव, अउ आधा ला भर दूहूँ एक ठो गंजी हे तेन म, दोनों म भर के पेट भर के रख दूहूँ। त एदे गंजी म मैं आधा पानी ला डालत हव। अउ थोड़ा से ओ बचिस हे, तेला ए ड्रम म डाल दूहूँ। त एला मैं ह तोप के रख दिए हव। त एती बर मैं ह चूल्हा ला जला लिए हव, अउ एमा मैं ह अंधना ला चढ़ा दूहूँ। एती बर मैं निमेरत हव दाल। अभी मैं ह भाजी ला सुखोए बर, मतलब धो के रख दिए हव। थोड़ा से ओला मैं ह सुखो लूहूँ। सुखड़ी भाजी हे तेला भिंगो दिए हव, मतलब अच्छा से दू तीन पानी धो के ओला फिर लाहा, ओकर बाद फिर अंधना ला उतार के ओला भाजी ला चढ़ाहा। पहिली भाजी ला बनाहा, ओकर बाद भात बनाहा। त अभी मैं एमे दाल ला बीनत हव, एमा बहुत गोटी रिहिस हे त तिवरा दार ए। तेमन ला मैं ह फास्ट कर दिए हव। तब एती बर मैं ह डेचकी ला उतार लूहूँ। अइसे अंधना आगे रिहिस हे, तब मैं उतार दिए हव, काहे कि मैं सब्जी पहिली बनाहूँ कहिके। त ए मेर कढ़ैया ला चढ़ा दिए हव, अउ चावल ला मैं धो के ले आए हव, अउ वही चावल के पानी ला, चरोहन ला मैं ह डालहूँ भाजी बनाए बर। त आधा कढ़ैया ले थोड़ा ज़्यादा पानी ला मैं ह, मतलब चरोहन ला करे हव, अउ एला थोकन डबका लूहूँ चरोहन ला, ओकर बाद फिर एमा दाल ला डालहूँ। त एला मैं ह तोप दे हव। भाजी धो के ले आए हव मैं एला, सुखड़ी वाले, तेला भिंगा दिए हव, त एदे सॉफ्ट हो गे एकदम, अउ मस्त धो के ले आए हव। अब काट लेथव टमाटर। हैं? धो तो डाले तो। हाँ? एक कोई डुबा देते हैं, एक कोई धो के लाए हो। त एमेर मैं ह टमाटर ला सुंग सुंग के काटत हव, काहे कि रात को चटनी पीसे रहेन त एक ठो टमाटर ह खराब रिहिस हवय, त पूरा चटनी के स्वाद ह बिगड़ गे रिहिस हवय। त अम्मा कहिस मोला सुंग सुंग के काटबे अइसे कहिके, त मैं ओला काट काट के सुंघत रहेंव, ओकर बाद फिर काटत रहेंव। त अइसने करके मैं ह सब टमाटर ला एदे काट लिए हव। अउ एती मोर चरोहन पानी ह डबक गिस हे, त मैं ह दाल ला डालहूँ ओमा। दाल ला डाल के फिर ओला अउ पकाना हेवय थोड़ा से, अउ फिर ढक के मैं ओला पकाहूँ दाल ला। त एती बर मैं ह लहसुन छीले के भी तैयारी करत हव, भाजी ल बघारे बर भी, अउ करेला तलबो त ओखरो बर भी लहसुन। त मैं ह एमे दो करी लहसुन ले लिए हव, ओला एक ठो कली ला छीलहूँ, एक ठन ह जादा हो जाही। त एती बर मैं ह दाल ला डाले हूँ, ओकर बाद टमाटर ला डालत हूँ, ताकि टमाटर भी अच्छा से गल जाए कहिके। अउ तुहर मामा करा एमे मांगे हूँ नमक। दाल ला अच्छा से पका लूँ तोप के ओहू ला, ओकर बाद फिर भाजी ला डालहूँ। त एती बर मैं फिर चेक करत हूँ, टमाटर ह गल गे कि नहीं कहिके। त गल गे रहिसे, त मैं भाजी ला एदे डालत हूँ। अब तीनों ह पकही अच्छा से, टमाटर, भाजी अउ दाल। ओकर बाद फिर अच्छा से पक जाही, तब नमक ला डालहूँ। अब पहिली ले नहीं डालंव, नहीं तो फिर पहिली ले डाल दूँ त खर हो जाही। तेखर ले फिर मैं अभी नहीं डालत हूँ, लास्ट में डालहूँ नमक ला। तेला तोप तोप के मैं ह अच्छा से भाजी ला पका लूहूँ। त एमेर मोर लहसुन छिला गे अउ छिलका ला उड़ाही कहिके मैं ओती ओती नहीं फेंकत हव, एला मैं चूल्हा म डाल दूहूँ, ताकि एह जल जही अउ एती ओती नहीं उड़ाही। अउ ए छिलका बहुत बगरथे, तेखर ले अउ एला मैं ओती ओती नहीं फेंकत हव। अउ पानी करके भिगो के छिले रहिते त नहीं उड़ातिस, लेकिन मैं इसने सूखा छिले हव, तेखर बर उड़ा जही कहिके मैं ह एला मतलब चूल्हा म डाल दिए हव। अब भाजी ला फिर मैं एदे चेक करत हव, चुरिस कि नहीं कहिके। त एदे चुरत हे मोर भाजी ह, सब डाल दिए हव, बस नमक नहीं डाले हव। करेला एदे उबला के रखा लिए, एदे मसाला पीस के ले आए हव। त एमेर मोर भाजी ह पानी भी कम हो गे हे अउ पक भी गे हेवय। त एमा मैं ह नमक डालहूँ। त हल्का से पानी हे एमा भी, तभी नमक ला डाल के मैं ह थोड़ा से अउ पका लूहूँ एला, ओकर बाद फिर बघारहूँ। त मैं 2 चम्मच, मतलब जतका कन भाजी म लग जावे, ततका कन मैं ह एला नमक डारत हव अउ डाल के फिर अच्छा से एला खोलहूँ। अच्छा से ताकि मिल जावे। त नमक ला डाल के एला तोप दूँ अउ पक जावे ताकि अच्छा से कहिके। त एमेर मोर भाजी ह चुर गे हे। अब एला मैं ह उतार लूँ बघारे बर। त एमेर मैं ह भाजी ल एदे उतारत हव बघारे बर। अउ भाजी ल फिर रिता लूँ ढकना म। रिताए के बाद फिर मैं एला कढ़ैया, फिर एज कढ़ैया ल चढ़ाहूँ अउ दूसरा ल नहीं खराब करव, गंदा नहीं करव, एज ला चढ़ा दूँ। फिर एज म मैं बघारहूँ भाजी ला। तब सब भाजी ला मैं एदे रिता लिए हव अउ कढ़ैया एदे चढ़ावत हव। चढ़ाए के बाद फिर एमा मैं डाल दूँ तेल। त एदे मोर कढ़ैया के सब पानी वानी रिहिस थोड़ा बहुत, ते सूख गे अउ एमा मैं डाल दिए हव तेल। तेल डाले के बाद फिर मोर तेल ह गरम हो जाही। त एमा डाल दूँ मैं ह लहसुन अउ मिर्चा ला मैं पहिली ले नहीं डालत हव, ताकि पहिली ले डाल दूँ त मोर लहसुन ह भुंजाए नहीं रही अउ मिर्चा जल जाही। तेखर ले मैं मिर्चा ला, लहसुन ह जब भूरा भूरा हो जाही तब डालहूँ, अच्छा से भुंजा जाही त एखर कलर ह चेंज हो जाही त डालहूँ। त एदे मोर लहसुन ह भुंजात हवय अउ एमा थोकन खोदहूँ। त एदे मस्त हे, गोल्डन ब्राउन हो गे। अब एमा डाल दूँ मैं ह सूखा मिर्चा। सूखा मिर्चा जल्दी से मोर भुंजा गे, त फिर मैं डाल दूँ भाजी ला, रिताए रहूँ, अउ एला ढक दूँ। खुल्ला नहीं रखव, खुल्ला रखहू तेकर बघारे के जो खुशबू हे, तेन सब उड़ा जाही। त फाइनली खाना बन गे। ये थोड़ा से भुंजात हे करेला ह, त एला मैं अभी रहन देता हूँ धीमी आंच म। अउ भाजी बन गे हे, रिता गे हे। अउ ये देखा, सब बन गे, अब लगा लेथन झाड़ू। ओकर बाद फिर पानी गरम करे चढ़ा दिए हंव, फिर गरम हो जाही तो फिर मैं नहाहूँ। तबीयत खराब रहिस हे तो पूरा पसीना छूटत रहिस, तो बाल ह पूरा गंदा हो गे हे, ओकर कारण सिर ह भारी भारी लगथे, तो दर्द देथे। तो आज बाल धो के नहाहूँ, ठंडा पानी बाल धो, गरम पानी नहाहूँ। तो संगवारी हो, अभी तक जेन जेन मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, ओमन जल्दी से जाके सब्सक्राइब कर लिहा और घंटी ला दबाए ल झन भुला, ताकि हमर कोई भी नवा वीडियो आए तो आप मन ला सबसे पहली देखे ले मिले। त वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। जरूर बताहा। तीन पनिया भाजी सुकसी वाले। अउ अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।